के जीजा तोरी अकल गई मारी। हाँ। ओ छोड़ो भैया अबे मैं कुंवारी। देखो। क्या बात है। जय हो। लेओ, डरवा लो। हमारे सम्माननीय गब्बू सिंह जी राजपूत बड़ौदा 100 रुपए आए हैं, कह रहे हैं, जीजा जब पकड़त सो छोड़वे के लाए नहीं पकड़त। जीजा पकड़े जब छोड़वे के लाए नहीं पकड़े, वो कहतो राखी बंधवा ले। जीजा से राखी बंधवा। नओ नओ सिस्टम चलन लगो। के जीजा तोरी अकल गई मारी। हैं। ओ छोड़ो भैया अबे मैं कुंवारी। जीजा तोरी अकल गई मारी। छोड़ो भैया अबे मैं कुंवारी। और ऐसा वैसा नहीं जानू करे, हमें सुन ले। नहीं, हम नहीं जाने। के नाजों से पली मैं हूँ कच्ची कली। वा री कच्ची कली। के नाजों से पली मैं हूँ कच्ची कली। ओ सबो रंग में ढली ना जे हूँ छली। लेकिन वो तो नहीं लगत कि अब कच्ची बची है। मतलब सब जाने लगे हम कच्ची उम्र में। नहीं, नहीं, नहीं। किते की हो गई उम्र तुम्हारी? 17। ओ भैया, 17 में कच्ची थोड़ी रहो। अच्छा। अधपकी हो जा। अच्छा। के नाजों से पली मैं हूँ कच्ची कली, ओ सब रंग में ढली ना जे हूँ छली, सब रंग में ढली ना जे हूँ छली। बिल्कुल सही बात कह रहे हैं हम। तुम्हें ऐसो लग रहा है कि हम कच्ची उम्र के नहीं हैं, तुम्हारी सोच गलत है, सुन लो। के नाजों से पली मैं हूँ कच्ची कली, ओ सब रंग में ढली ना जे हूँ छली। ए देखी है दुनियादारी। अच्छा। हाँ, देखी है दुनियादारी। ओ छोड़ो भैया अबे मैं कुंवारी, जीजा तोरी अकल गई मारी। छोड़ो भैया अबे मैं कुंवारी। क्या बात है? लेकिन डोली, हाँ जी। जामें जीजा को दोष नहीं है। फिर की को है? जब से मोखो बड़े दिखाने। का? बाहर हाथ पाँव। जब से मोखो बड़े दिखाने, आ गए हैं बुरे जमाने। बुरे दिखाने, आ गए हैं बुरे जमाने। हाँ। में भई। कौन सी? हो गई सारी बड़ी, अब नो कुंवारी खड़ी। हमें चिंता भई, अगर कछु बिटंट बीत गो भैया, तो नाव कौन को खराब हुइए, ई को के मेओ? मेओ हुइए के काय रे? तमाओ काय हुइए? वो नाव धरे काय रे, जब सारी सियानी हो गई थी तो बीरे हाथ करवा देतो। अच्छा। के खुदई कछु ढूंढ लेतो मोड़ा। काय? के हो गई सारी बड़ी, अब नो कुंवारी डरी। जल्दी रचवाओ धिंगाने। पंगत देने नहीं है। हाँ। मोड़ा ढूंढने नहीं है। का करना? ये तो ऐसे अबे हाल देखा। अच्छा। करवा लो जल्दी धिंगाने, काय के आ गए बुरे जमाने। करवा लो जल्दी धिंगाने, काय के आ गए बुरे जमाने। लेकिन सुनो जीजाजी। आओ। के जीजा तुम हो बड़े, काय जिद पे अड़े। काय जिद पे अड़े, लफड़ा में पड़े। काय जिद पे अड़े, लफड़ा में पड़े। के जीजा तुम हो बड़े, काय जिद पे अड़े, ओ काय जिद पे अड़े, लफड़ा में पड़े। काय से? के मैं तो महेंद्र राजा के दिल हारी। अच्छा। हारी। जई तो चिंता हती। काय की? देख के तो हार ना बैठे जैसे हमारी। ए मैं तो महेंद्र राजा के दिल हारी, 16 महीना अबे मैं कुंवारी, इज्जत तोरी अकल गई मारी, 16 महीना अबे मैं कुंवारी। वाह। सारी के बड़े दिखाने, कैसे आ गए, आ गए बुरे जमाने। सारी के बड़े दिखाने, 16 महीना अबे मैं कुंवारी, इज्जत तोरी अकल गई मारी, 16 महीना अबे मैं कुंवारी, इज्जत तोरी अकल गई मारी, 16 महीना अबे मैं कुंवारी, इज्जत तोरी अकल गई मारी, 16 महीना अबे मैं कुंवारी, इज्जत तोरी अकल गई मारी, 16 महीना अबे मैं कुंवारी, 16 महीना अबे मैं कुंवारी। वाह। सुनाए लोकगीत तो बताओ, मेरे पे भजन ही चलन नहीं। सुनाओ जी से रात कटे। अबे तो ऊसो ही सुना रहे, फिर सुनाए अच्छो। अच्छा, ऊसो ही हो। मतलब ऊसो धार्मिक सो। हाँ, धार्मिक थोड़ी ऊसो ही हो, वो तो अच्छा हो। हाँ। सुनाओ धार्मिक। तो एक सारी जो कह रही है अपने जीजा जी से कहा। देखो भैया, सारी और जीजा के भी धार्मिक हो। वाह, जय हो। के जीजा तोरी अकल गई मारी। जे कौन से भगवान है जीजा? ये भजन है सुना है। वाह, जे कौन हुआ भाई, हो गए कौन ब्रह्मा जी ने अंग से काढ़ दए कौन भगवान। हैं? का पता? मतलब, ई गीत में कछु गलत नहीं है, सब सही है, सुन लो। गलत तो कौन में नहीं। के जीजा तोरी। लेकिन सुनो हम का कह रहे हैं।